का जाने का करते छोटको। ए छोटको। हाँ अभी रौरे के बोलावे वाला रही धरी है धरी। मम्मी जरूर बुझात नहीं खे कि हमर नया नया साड़ी जेने तने फीज माने फेकर आता त फीज के चपत के रखी। अभी काले तो दूगो धो के डलले रहनी। त दू गो पहले तनी हम दिन भर में कम से कम 3-4 गो चेंज करत तनी ना त सब धो धो के आ एथी में फीचबे करा के सरफ एक्सल में कनी असन चाय तसन में मत फीच दे। चाय पियलू या गरम करके फिर लिए आई। गरम करके ले आई। काहे ऐसे करत तड़ो मान लो। बोला ढेर कहीं के ढेर बोला बे काहे ऐसे करता नहीं रौरा नहीं के का हमरा काम करे के आदत नहीं के कोनो चीज करे के आदत नहीं के और रौरा वैसे भी कहले रही ना कि तू हमरा घरे आइबू त तारा के बेटी लेखा जानम। तो बेटी ऐसा जानत नहीं की बताओ तोहरा देखा देखी तब तो बड़ा क्यों न करी हमारे साथ। हम ओकर जीमा नहीं खिले ले काहे बड़की करी हन ढेर का रुपया पैसा लेके आइल बड़ी उनकर तुलना हमरा से नत करी बुझा गइले। कनी खाना का को टाइम टाइम से जौन जौन बतैले बानी ना ए बेरा लिस्ट बना के कागज पर दे तनी कौन दिन हम का खाई ना कब कब खाई ना बुझाइले। हमारा एथु ना बनावला टेड़का वाला बनावे ना आवेला। तो सीखी सीखम कहिया अब तो रौरा के इहे काम करे के बा जतने हमरा के खुश रखम नु ओतने रौरा खाती आई पूरा परिवार खाती भलाई के बात बा ठीक बा। बताओ कनी तोरा के पतो ही बना के लिए नहीं ताकि दुख सुख करब सुख ना हमरा तो के। एगो बात रौरा सुन ली ना हमरा के नौकरानी बना के सोचो तो ना के 2400 घंटा रौरा के तरवे तरवे तेल मलब तो उ हमरा से ना होई रुपया गिन के आ तबे घर में आइल बनी। तो रुपया के न गिनले रुपया तो सब है ना हमरा लेखा आए औकात रहे रौरा सब के 8-10 लाख रुपया के देखले रही। अबे फोनवा करी का पता कि हां अपना तारा से बोलले बेकार 1 मिनट ना लगी बुझाइले। आ कहां जातनी तो का अबे करी खींचे जातनी का पहले चाय गरम करके लेके आई हमरा भीरी। हम जलने रहती नु तो इतना शासन करबो नु तो हम कइले न रहती। अच्छा रुपयो चाहिए संस्कारो चाहिए भइल बनी रौरे जा देते है जे पैसा रुपया तबे देता 200 एगो बोला घर में भी कहीं ना के बोलो अबे जाई चावल जाई लेके आई को घंटा भइल चाय बनेला जी ढेर देरी हो गइले तो गरमा के मत ले बाप से दोसर बना के ले आइबे तड़ी जे तेज बने ढेर डिमांड पर डिमांड ठोकत रहे कि हमरा के हई चाहिए हमरा के समझे जी हई हो चाहिए फ्रिज चाहिए कूलर चाहिए ला ना सब तो लेके आइल बनी लेकिन कुल निकाल ले भाभी हमरा के जनते नहीं खींचा। तनकियो लाज शरम ओकरा लागत अटे 12 बजे ले टंगरी पसार के सुत रहतिया आ उठतिया मेकअप मार के डिम डम हो के तैयार हो के बैठ जतिया। हाय लौड़ी हई हम कि बना के खियाईब तनकियो नहीं बुझात उनकर बुढ़ियो के नहीं बुझात कि कहीं ओकरा के देखत नहीं हम सहाला ले होई नु जब त अलगे बिल्ला के अब जोगाड़ लागी और कुछ ना लागी बर्दाश्त के कोनो सीमा होला। रानी है हम लौड़ी हई मन तनी मन पैसा रुपया लेके आइल बई त उनकर मान जन ढेर बाटे पगलौले रहतड़ी दरे पर खाना चाहिए उनकरा के ले जाके द परोस। भौजी ए भौजी लथरिया हो जल्दी बहन खाना निकाल हम जाए खा के हो लेट होता मार लई की जो होता नहीं सा माने हम मशीन है कि 4 गो हाथ कर दी। आ भौजी में मशीन का कौन जरूरत बा जब कतु के मशीन है खाना ना बनावे के बा और ओकरा से नहीं के कहे कि हम बना के ध देम त देइयो ना सकेली निकाल के केहू के खानावा। तो भौजी हम उनकरा से नहीं की बोलत काहे के हम जाता नहीं कुछ करे ना मांगे चाहे कुछ ना कतिम नौकर नहीं खियाल तो ऐसा उनकरा से नहीं की बोलत भौजी तो जान के जन करे कतन कर मतरिए तो चढ़ा बढ़ा के रखल बिया उधर भैया बना। हाँ तो ढेर सुगर नु बिया इनर के परी आइल बिया सुगर ना सब अत्ते एगो बतिया कतिया के लेके आइल बानी त करब काहे आ हो बुची त के नहीं खेले के आइल अपना हिसाब से जमाना के हिसाब से सब त लेइए के आइल बा हम का फ्री में आइल बनी फोकट में आइल बनी हमू लेइए के नु आई रही के जन कर माई बाबू कहले कि बुचे लेके जातली ना ले देके त मत काम करी हमरा लागत है कि तार माई करार कइले बड़ी कि ओकरा से काम ना करवाई बियाह करब त एही से उतना अत करतिया बर्दाश्त नहीं के होत हमरो से हूं लगल माईया के दोस्त देवे माईया करार कइले बिया के आया तू घर में बैठ के खाली खइया बड़की बना के देही त माई के ना कही त के करा कहि बताव हम जई समझावे आओ माई केतना जाके कलसिया ना के चलो खाना बना त कते एक लादी कपड़ा दे देलसिया किला धोव हां तो धोवा सब ये कुल करमे में रह गइल बा पतो के साड़ी या लुगा साया फिची हन ये कुल करम बा हम दोलनी ना देखनी दुराई से झोरा उठाइनी कनी कम जातनी खाना खाए चल दे का खइबू एथु खइबू आय का बनैले हो जा लिट्टी छनैल बा खइबू तने ना लिट्टी छान देता जे भर भर के दिन भर लिट्टी खाई हो
आहो त नाश्ता में का बनी नाश्ता तार कर माइये नु कनी की लिट्टी बना दो उ तड़ी डहले रहतिया कनी के मारे दाल चावल सब्जी बनवा दे चाहे भुंजिया अपना मन का बनवा देले खा ले तो नहीं जानी हम ना खाई खा ला अब हम जाता नहीं कह दियो करा के मैं जानी के शान हमारे पबा हमारे पसंद देखाओ तड़ू जा जतने सहतनी ओतने आय का खइबू पुलिंदा खइबू मत खा चलो हो खाना हो गेल मन त करता नहीं गोठवा तनी सिमनियन बटुए सरिया दे ही प ऐसा सन चिपर देले भाई जानू आदमी गोठर कहता पहले की हटा त चिपर त निषिद्ध रहत रहे कि 2 गो 4 गो चिपरी में खाना बनत रहे इति इति पाथा त जा 2 रुपया के 3 रुपया के एगो हां तिहो लोग बाड़ू हो कनिया के हजी अरे हम ही हनी हो आए चाची जी बैठी घर में कहां छी गोइठे में खाती आई रहनी तन 2-3 गोइठा मिल जाई हम त गठौर किन के लेनी दोसरा के हम कहां से रौरा के देम रहू का कोइलु गोइठावा कुल गोहरा उरवा के कौन गौरवा के 2 गोहरा उर लगैले ना रहलु ओ किनल नु रहे जी गहराउर कहां से हम लगा देनी गोइठा गोबर रखम तब नु लगाई रस कहते बन के किन के लेनी देखो तनी हई एक गो चिपरिया 3-3 रुपया के पड़ल बढ़ाई रुपया के पड़ल 5 रुपया मिली त बल्कि 2 ले ली हती जान जी त ले लीही खोजन तब नु इहो कातना खोजला के बाद मिल अगे सुस मिलते नहीं के चाची त का करब का करब बेचतो नहीं खींचे खर्चा कि ना बेचाऊ नहीं खे का करबू ना बनेबू त दिक्कत न भाई एगो पतो ही आइल बिया सोचनी ही त दोनों गोड़ी मिल जुल के बनई हसन तू कहती हमरा एकदम गैस से एलर्जी बा गैस तो खाना और गैस कहती गैस हां कहते गैस हइए नहीं खे गैस रहे त तन बना देते गैस नहीं गोठा पे एकदम हम छुअब ना आई हो मैया त ना काम धाम कर लीजिए काम धाम पैसा के रोप देखावती है कहती है तारा के पैसा देले बनी हर बाबू है त रह देल बन पैसा गिन के देले बिया त कही ना आय अब बेटवा ना बोलन जी अरे उन्नति त मेहर मोग भेल बेटा का हां तो करिहन का वेनु कहाला के बिया शादी के बाद माई काने गोइली बहिन काने गोइली भौजाई काने गोइली कोनो एथी ना रहला सब बाड़ी मेहरारू बाड़ी माई बहिन सब आजकल के मौगी होते सन 2 दिन के आइली की जन्नी नु अब ओकरा देखा देखी अब बड़ा के राजा ऐसी करते कहते जब ओकरा के बैठा के खियाव तड़ू तो हमरो के बैठा के खियावा तो करिहन ना जी करिहन ना रोरे बताई तो उनकर मन दिल ना हटुए कि कैसे रहे के बा कैसे नहीं करे उनको तो मना करते कि ना मिलजुल के करी तो धरी तो वो तो अपन वो तो कहते ही रहे कि जान कनी हमर गोतनिया जी तो खूब मिलजुल के रहम सब काम धाम करम अब नहीं करत उनको मन तो अरे फ्रिज के धमकी देती है एसी के धमकी देती है सब चीज के धमकी देती है सब तक खइला नहीं हमार ले लेनी हो जा अपना से नहीं के बुझा तो उतना तक के रौरा बाटू है हैसियत को उतना ले ले कनी हमारा के देले बनो कर माई बाबू करे के देले बनो अपना घर में कुल लगइले बिया हां त भाई कल धइल घर के हला ही नहीं के त कहबे नु करे रौरा घर के मेथी बटे रौरा समझ खाना पीने के का बनले चाची जी नहीं खाना दाना नहीं खेमल जा तने कनी तन गोठा ले ले जाए तने अगे बार के अभी तक ले चाय एक बार गरम कर देले रहनी बार सर झारे में तन ठंडा गई फिर कहते फिर गरम क के लियो त गैस नहीं के मिलल उनका के गैस मिलल बा त गैस भरावल चाहि न भराऊ का त चाहि आजकल फतरे परल बा गैस देखी उनका घर के जन मिला तो कोई बेचन घरवा उनकर गोठा 4-5 गो रहे अब रहे जकर बेचहु वाला आदमी करन तू नहीं की जने बेचत क जे के ना बेचम गइल लू समूहिया में हां जी कल गोई रही देखी चाची जब हम बात करते हैं समूह में सब कोई बा पैसा तहसील के आदमी हमारा का देता ले जाके बैंक में ओजी जमा कइले आवा काहे खाती हम जाई जी पारा पारी सब कोई जा तो टाइम में पारा पारी बना दो तो हम हे हम नहीं रोए बताई का और सही महेंद्र भगवानी का हो ले तनी ले जा पैसा दे ले तो कहते कि हमारा फुर्सत नहीं के हमर सरसों कटाता ओनो खलकड़ी समझ ले जब ओकर पारी आवेला नो तब खेला पड़े बताई समूह में जुड़े के बेटा सब कोई जुड़ जाता टुए बूढ़ जोन बाजे त कहे के बच्ची हमरा नहीं के बुझा जान चलो उ लोग के हटाओ जे पढ़ल लिखल बा उ लोग का त जाए के चाहिए नु हम त कहब अपन नु कनी अपन भर से भरे अपन पठा देल कर छोड़ दो कह के आइल मानी पारी के सर जी हम ना लेके हम पैसा चलिए एगो मीटिंग क सब कोई के कह दे के हई देबे हे तरीका न हौ देबे हो तरीका हर बार के हम जीमा नहीं खिले ले हम अपन जीमा ले ले बानी ऊपर से गाड़ी भाड़ा खर्चा जा के देबे वाला 10 रुपया देते तो ए फलाना 10 रुपया देल रही ना आज दे द हम 50 रुपया ला देत नहीं तो 50 रुपया उ 20 रुपया खाई पिए 100 रुपया बढ़ जात कनिया ना आदमी के अरे हम सोचा तो निकाले को तो निकलवा दे तू कनिया हमार तनी
देख ली पैसा तो आई रही बाटे अब उतने में मार ला कट्ठा लागल बा कि हम लेम तो हम लेम तो हम लेम तो कनी तनी देख अपने ली नाम रौरा। अपना निकलवा दे हम भर दे हम भर हाँ दे जी हम अपना नाम पर ना निकल हमरा नाम पर से ही 4 गो समूह बटुए आ कौना में निकलवाई हम कहतन सर जी कि जब तक भरबू ना तब तक ना निकली कैसे पार्क में से निकलवा दे तो कनी जान जे बियाह हवा सदिए से न ओमे तनी से हम निकाल जता के गइल अपन बानी। माई के नु दे माई मांगतिया तनी ऑपरेशन कराए के बाद तो करे के देवे के बटुए का कहीं बियाह शादी में बड़ी पैसा रुपया फंस गइल बनी जान जी हाँ लेके तो बियाह अच्छा तो शादी देख में ली पतोहिया के नाम पर निकलवा दी जी आ इधर पतो ये निकलवाई कहती काहे? आपे बुढ़ी अपने नाम पर निकाल बड़की तो सुनते नहीं कि बड़की ना तो कहती है उनकर नाम पर निकलवाए चाहे कोई के और तो देवे निकाल करेली दी तो बड़की हमार बढ़िया ही है निकाल दी बाकी हो ये हुआ के जो घर में कलाहट कोई भी है ना का बताई तारा के अच्छा संदीप वो तनी हाँ। निकाल देवे कल तनी घुसवा देवे के पड़ी और का काटा ना तो वो लगी हो 6000 लेवेली 50,000 दियन तो 6000 ली हन तो कहाँ हमारा का बची तब जकर जरूरी काम बा उ लेते देते नु बटुए रौरे बताई जरूरी बात लेबे नु करब ढेर आदमी लेतवन रौरे एगो छोड़े नहीं की हम जात हैं तन देखत हैं पूछत होई हम घरवा हां जाई देखी वो उनकर त गेहूं हम कहीं गोठवा मिल जाई के जन हम ई त नहीं खी जानत कुंगा घरे मिली के अरे ना मैं कोठे तो सबसे बड़ा आफत भइल बे अच्छी परी गोइठा रोज रोज ना मांगा जा दूसरा घरे जबे मन तबे कन्या होई जा त कन्या हाउ द ढक्कन में नून द त ठेपी में तेल द सब इनकरा घरे घटले रहेला चलो बर्तन धोए के बाटे होता ना एक्शन एक्शन केने बाड़ू हो का हो तनी हमारे एथुआ ले होता कुर्ता बा तनी चेंज करके जाई बाजारे जाई कौन कुर्ता के बात करतनी फीचे के हतना कपड़ा देले बनी फीचात त नहीं खे उनका से के करा से वॉशिंग मशीन चलावे के लूरे नहीं खे सिखाओ तो भाई त कौन बटन टिपे के त कौन टिप दे तड़ी जाए तो तू ना फी सकेलो अजी हाँ? माने हम फीचावे तो का हो जाई का है रौरा बियाह बुद्धि काम शादी माने अपन माई लेकर रौरा बुद्धि काम नहीं करते तो बियाह शादी काहे खातिर भइल बा हाथ में तिलक का माई काहे दियाई बा बुलेटा पर चढ़ के कोना के टोला में बा तिलक से तिहा में तार बाबू देले बड़न का काहे मैदानों करे जातन त बुलेट पर चढ़ के तो तना भर बा तब देले बड़न का बा फ्री में नहीं खन देले का बा तार बाबू को घरी का ना देखल ना तो फोटो में निक लागो नहीं हमारा के तोरा ना खेत- तो समझ हाँ, जाई हैं बोली ना तनी क्या हम तो पागले सन की शादी को लेनी क्या है हां त पागले नु लागो फोनवा पे तो कहत रही आई तो हो पागल- तारा के ना सब कुछ करब तेल लगाए पर और अच्छा, ये बताओ। हां कहले रही कि तारा के तेलो लगाई अभी उ कुल हम त करवाते नहीं की तो कपड़ो पीछे भर नहीं को रूरे मरद लागत जे कपड़ा देखो ना तनी पीछल। नो एतना मेहनत से बोड़ाइले बनी सब टूट जाई त ठीक लागी अरे तो नो हो वाला से खींच दी हो एहू तो में नहीं से खे। बोड़ाइले बनी तो वॉशिंग मशीन में सुनी तो खींचे के बाद सुने तू सुनो अपना माई से कही कि काम क्या? कर हमर नहीं ठीक कोइले कहियो अरे भौजी का करी हन हाय हम उनका से बोलल नहीं की चाहत हमरा उनका सब झगड़े हो जाई अरे तो कपड़ावा कम से कम तो तू खींच द बाकी सब काम कह दे हम की कर द जा दूगो काम हमरा से ना होई कौन एगो कपड़ा ना धोई एगो बर्तन ना धोई तो कपड़ा हम को लोल दे जाए ई पहले बताई कि सब कोई बियाह के बाद अपना मेहरारू के बात सुनले त रौरा माई के काहे सुनी ना जी हम कोई के बात नहीं की सुनत कब माई की बात सुननी है भेज दे हमरा के नहीं और हमरा से काम ना होई जब माई के ना आ, रखम जे हमरा के ना कर क के देम जे त हमरा ना आवेला त कैसे करम अच्छा तो खिसियाई ना जाला सुनो वॉशिंग मशीन में तू डाल दी हो आ खंगारे खातिर दे दी हो उनका के भाभी के हम जानते कि रौरा फोन पर हमरा के खाली पुसिलावा तनी कि तारा के होई कदम रानी तारा के हो कदम सोना बड़ा दादाई रही कमी कोई नहीं है हम दादाई रही हम कि अरे हमर सखी के दूल्हा से त हमार दूल्हा निमन बावन कितना प्यार करेलन लेकिन सब लेकर रौरा बानी ओहो ज्यादा तू मत खींचे हम खींच लेम अपने ले हो गई नु का करी हम हमरा तो बुझाते नहीं कि हमेशा रही कि हमेशा से चल जाई अरे तो पागल हड़ू तारा के कामरा होला ओ दे मैं अपने पापा से फोन करके के रहे द हमरा के लिया के चल जा हमरा के बस के बात नहीं के ओहो काहे ना जब नैहरे रहे के रहल तो ओइजे रह गेला बियाह काहे खातिर भइल बा ओइजे रहे खातिर जादी भाभी बोला मत भी नया नुहर तनी बाड़ी आई दादा होय कैसे मौगन जैसन बतिया उतन हो कि बोला जा कैसे रौरा इनका के अच्छा कह नया नुहर बाड़ी बताओ बोलबू जाती इनको दुख लागे नु अब माने नया नहर उहे एगो बड़ी के हमू रही नया नहर तो हम सीखम तो करम नु काहिया धीरे धीरे सिखा दो जा प्यार से बता संगे आओ लुरबा आय
काम करे के लूर नहीं थे तो पा दी तो नइखे हो तो सिखा दो जतनी प्यारे से सिखा दो जना सिखियन तब नु वो सीखे की कोशिश करतिया साफ डायरेक्ट जवाब देती है कि हम ना करो। हमरा कौन है कि गेरवच बना उ कुल हमरा आवेला। अच्छा बताओ आई। दाल चावल बनावे ना आवेला गेरो छना आवेला त कहनी ना कि हम बना लेम दाल चावल बनाओ। नाप नाप के डाल देम त हम गैस चालू कर दे। हां वही में मिल और करे के बा माने नाप के हम डालम धो तू के तनी काम गैस चालू ना करे आई। तू तनी काम धंधा कइल कर थोड़ा बहुत नइखे बुझाता भाभी ले पूछ। नाक चढ़ाइला से ना ठीक बा धीरे धीरे नु सीखा में। हां मेकअप मारे के लूर आ जाता देखी अभी कुल मत कहीं लगा के लूर आ जाता। अब कहीं कि तारा तार में रारू अगर काम करी तो एक में घर चली है ना तो हम अलगा होखम सुन ल तो कहीं के हम लौड़ी ना तो कहीं ना खटो देखी सच बताओ सामने आ करत गई नइखे का करतिया उठ के सूत के सिखाओ नहातिया लो। लिपस्टिक पाउडर मारतिया और का करतिया हो बतिया तो और परम हमरा बरोबरी और खोजा तू सुनी ना हमरा बरोबरी रौरा काहे कहत तनी का बताई ना रौरा बरोबरी हम रौरा त बालो बच्चा बा। तू ही लोग न खोजवाइलू जा ना होई का हमारा लेखा हेता में का तिलक का दहेज लेके आइल बानी। तू ही लोग न खात खोजवाइलू नहीं तू ना खे। गई रहलू तनी देखे मम्मी के अपन समझा द ठीक नु हमरा से मुंह लड़ा मुंह मत अटके लो तू देखे ना गई रहलू हा एकरा बारे में ना जानत रहलू हा का हम त अब धीरे ही धीरे ने सीखी ना बनावे वाला तो बियाह सिखाइबू से जा पहले तो सीख जाई बहिन लेखा करब माई लेखा करब अब बियाह तिलक के बाद जाता ना मिलत त सब कुछ तो थोड़ी मिल जाई। तू त बियाह से पहले मार तार माई बाबू कहले कि बड़ी संस्कारी बिया लड़की एकदम घर के एको काम तका लुगा खोल के का आगे में नाचा तनी कि झोटा कवर के कोई के मारा तनी तारे चुप मोबाइल रह ए। कवर समझा दी समझा दी जा कह घर जा तनी हमार कुर्ता लेके आवत ह तनी गाड़ी के चाबी लेके आवो। ऐठा काम करी सब कर अरे हमारा के तो एक में बारी काला अलगा हो भाई लेके झेली है ना इनकर माई झेली तू भौजी एकदम खूब बोला ताड़ू बुझात नहीं के हमारे एकदम दोनों एक दूसरे के टक्कर में लड़ाई करत ऐसा नहीं। वो कहती है हम न बनाए तो कहती है हम न बनाए। हमारे तो बुझाते नहीं खे एगो लड़की भी है तो वो सुनो तो है नहीं खे न तिलक दान दहेज ले ले रहती नहीं गति हमर लिखाई तो आ बेटा बेटा तो उहे बा मेहर मौगे बा एको हाली निके कहत हाँ रे माई करी या ना करी तू का बैठल बड़े का सुतल बड़े एको हाली आइल ह भिरी तो हाँ रे माई खइले त ना खइले अरे मतरिया का कहत इस कहां भाई कहां वाली जिंदा वाली की मर गईली मर गईनी मर गईनी हाँ मर गईनी तू आई ठकाने बोला तलो पतो रहता है ठकान ले ले वालो जब मन करता जौन मन करता तौने बोल देती है। करे माई हम सबन का हम ये सहत रही बोली तोरो वजह से तू ही नहीं बता हो जो हाँ? सबकर कपड़ा खींचनी है भैया का हमार कपड़ा छोड़ देनी हो तो जाए दे अपन फिचती वो ढेर में ना तो अपन फिचती है अपन कपड़ा पीछे के बार में जांगर है था दूसरे का कपड़ा पीछे खातिर जांगर नहीं खे तू तो धन में ना तू अपन फिचते तो वो कपड़ा देती है हमरा के फिचे के तो फिच कुल भैया कराओ त ना कुल भैया में गलती बा भैया आज कपार पर ना चढ़ा के रखल रहता ना त ना वैसे करती एकर का मतलब दहेज लेके आल मेरे गांव भर में लईकी पता दहेज नहीं किसे लेके आवता जाता नहीं सा ना और की मैं उहे लेके आइल भी और की मुहे लेके आइल भी ऐसे नु परेशान कइले भी एकदम नाक में दम तक धइले भी कहां बैस रे जो बोला हम बोला न तो हमरे ऊपर चढ़ जाई बोल तू ही बोल भौजी बड़की भौजी के वाला बड़की भौजी सुना तो वो बड़को का जी कहानी एकर कपड़ा काहे ने खूब खींच देता एकर स्कूल जाके लेट काहे इनकरा के काहे कथी इनकरा काहे कथी रे ई सब बस के बात नहीं के बुझाइल नु तो कहो तारो करे देखा दे कि तोहरो हवा लगता हैं एमे हवा लगे का बात बा काहे दाजा इसी बा काहे उनकरा का नहीं क्या सुनत का ऊ का बई हां माने जोन हमारा पाई गरी जतनी तन ओकरा पे गरी जती त बढ़िया लागित आय मतलब वो नया नया भी धीरे धीरे वो सीखी ना तो तू तो बड़ो पुरान ना तू घर के लेके चल हमरा बस के बात नहीं है ए भौजी एगो बात बताई तोरा के हम उनका से बतिया लेल बनी हम फरका होखम अलगा दियो अलगा बिलगी अभी चले लड़की का बियाह ना करत ले अलगा बिलगी कोई के ना होके देगा बस समझ ले ठीक कहती बड़की भौजी अब तोरा में हमहू ना रह बड़की भौजी में रह तू जोन कर संगे रह हम अरे माई तो कर बियाह तरी कर दी हां हां काहे बड़का भैया मर गई ना छोटा भैया एकदम सोच समझ यानी कि मर गई ना हमरा नहीं थिंक करे जैसे भाई चाहिए ठीक नु बड़का भैया से हम फोन से बतिए नहीं बड़का भैया कहना कि ठीक बा माई से बात करे या अब ये रह गइल बा गांव घर का हंसे वाला काम करता उसन तो हम ना रह त माई के छोड़ दसन तब अकेला रहो का करे हां रौरे लेके ढोई उनकरा के हमनी के बस के बात नहीं के ढो लड़ाई अलगे होई तू अलगे होखबे त माई न त फतर पड़ते माई के पेटा पहाड़ बटे
हां मैं एक पेटा पहर बा ई बतिया कहू भैया से का छोटन से ते कही शर्त पर हम एक में राखम ओहनी के दोनों के अलगा कर दी तब हां रहे एक में ठीक कहता आ हो त नीक कही अभी 6 महीना नहीं लेवल ना 6 महीना नीक कही आदमी हमरा के काहे हाय गांव भर में हल्ला होता कि आइल बे पतोहिया काम धंधा नहीं कर दिन भर सुत रहतिया आ ससुई ओकर गांड धोती त ई नहीं कहता ई नहीं कहता रे अपन घर के अपन इज्जत वो को अपन रख रहो ठीक वो अपन करी धरी अपन खाई का हो भौजी देखो तो बात से पता चला तनु तब का? बात से पता चल गइल कि के करा दिन से उ चढ़ल भी होता ना तू ठीक कहता लू यही है इसी करावतिया ई खुद यहाँ के नहीं खिचाहत यहाँ के चाहते नहीं थी धीरे धीरे सीख जाए ठीक ना ऐसा बात नहीं के सारा ओकरा 1 महीना 2 महीना के समय दसन आ तब तनी के शांति से रहस जौन बास कांचे पर ना नहीं ना तो तन पढ़ा जाई त ना नहीं अब का नहीं अभी ना वही के काम कर उम्र बाटे कि धीरे धीरे नहीं त का करी ओकरा खेत दी आई अलगा क दी खेदे के का बारे खेदे के का बा बताओ ना कदे अलगा रहे के अपन हमारा निखे बुझाते है तर करबे न त तू ससुर जेबे न त तर तोरो गति है समझ लिया तुम हर हम करो दहेजवा लेके जाए ना त हम ना कहब कि हम तो इनके कपड़ा ना पीछे त खाना ना बनाई ई कुल ना कह जाई ठीक बा एक से ये बाईस कुछ सन। सिखातिया हो तब का हो एक एक से देखो तो पुलिस दरोगा कौन कौन ची लड़की बैसन काहे बियाह होता था अपना घर द्वार काम नहीं ना। करत तनी कम बोले त धक से टुका घिच दे जन त तोरे ही बोली बोलत रे त हाथ नहीं ना बोलत रहली सिखा के लड़ू हमारे सिखा इधर के तो बाप लड़ू के करके का करती जाई सिखा तड़ू बताओ हम का त नहीं करे के पोछ ली आई पोछ लेबे भर न होखेल ठीक है न कहती सन दोनों गड़ी अरे ले आओ झोरा रे माई झोरा निखे मिलत रहे कहां जाता रे जात रही बाजार है जात रहे बाजार है पहले बार मेहर के जाके समार तोरा मेहर के चलते घर में मार जाता समझ लिए त का हो गई का हो गई ओनी के तौरी उलू उलू कुकु कइले बड़ू सो करे ओकरा के लोलू को कुकल बेचारे मेहर मोगा आई आज आते तो अगर मेहर मोग बन गेले ए मेहर बारी तोरा हाई कुल ले बारी ना बुझाइला जे देखे करे तो है ना बुझाइल तोरा अरे हम चाहते ही गड़े पर का चीज माई तोर सुख ले ले बारी कौन चीज सुख जानते बताओ ना कौन चीज सुख जानते जया पर गई मेहर रहे के? हम कहनी नु कि तोरे पसंद से शादी करम तो हम का करम घूसा तू ही नु रही कइले बड़े तू ही देखे गई रहिस नु तो तोरा गई रहिस ना गई रहिस ई बताओ गई रही हमार दोस्त काहे दे तोड़े आता ना तो बार बार ओकरा समझाओ के चाहे ना का ना तो समझाई हम काहे समझले ना तो घर में का ना कैसे मिल समझाई जाता रहेला ओनियो के सोचे समझे के चाहे कि ओकरा नइखे आवत तो सिखाई हम ओकरा के तू तो खूब सिखावत है खूब ओकरा के समझावत है देखो तो नहीं की यही कर सकते भौजाई यही तरिया के रहन दे तड़ी कि हई नइखे करत हऊ नइखे करत हम ही करी अलगा रहम तो हई फलान चिलान के करले सुनाओ तड़ी कह दे अलगा रहस हाँ हम एगो यह काम तो जोड़ चाहत देंगे। रहे यह तो चाहत रहे तालगा हो जाई मेहर के लेके तोड़ी ये के चाहत लिए रहे तू ये चाहत नु कि अभी नया नया शादी भइल बा मैं पैसा कौड़ी एकरा भी नहीं थे अलगा क दी ओए ना होयो कहती है का? चल का इनकर मुंह लागल बाली जब जनता वाली के ऐसा मेहर मौग लिखल गलवन भाई मारब तारा का फाइट ले अभी उड़त दीबू मेहरी के चलते हमरा के मारे कहतला आई कता ना बोलती है रे उ ठीक बोलती है उ ठीक बोलते जैसन तोर लूर लक्षण बैठे मेहर के आवते सच्ची बताओ थी तू भाई ना गुलाम बन गेल बड़े ठीक कही का तारा देख ला तू ना इनकर बोली आज सुन। ना सुन ले रहा ओइसे ना चली कैसे चली और बता मेरा भी कुछ ना आवेला बात खत्म कुछ ना लेनु ना। ना वाला ना ना। तो मेहर के खाना बना लुगा धो ठीक घर है। हमारा बस के बात नहीं ऊ खे हमारा पे बीती हाँ। तो हम कह लेम हम कल अलगा क दस बाकी अलग ना करो काहे ना कर अलग दे ना करो ई घर में अभी है जब तू हिस्सा लगाओ मैंने का चाहता नहीं जी मैंने नया जब कुरु कुरु कइले रहत दिन भर करे बोले कते हो गइल बोले कते लूर हो गइल तू कैसे बोला तड़े पहले माई हड़े हतना हमारा ना बोले के चाहिए तोरा के हाथ ना बोले के चाहिए हो हो जाई तारा ले तो बोलते नहीं हम तो के करा पागे ना बटवाओ तो हमारे पना तारा ले बोलनी हां हमारे पे बटवा माई ले बोला तनी हमारा बटवा हां तो बटवाओ ना के करा गम बा चाहत नहीं है हम तो चाहते बनी कि बटाओ के करा गम बा साके बड़े बड़े हो गइल सन ना तू ही का का हो फसल गइल बड़ी ना तू ही फसल बड़ी तू ही जब फसल करा बड़ी त मुंह देख ले तू ही फसल कोताहू आवे जाए को होता कुरु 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 ना जले लड़की का बियाह होई ना तले तो के अलगा होके ना दे हो होके देबे 1 रुपया का शादी होई जा का तू का आ जाता फटाफट ने एथु होके तमीज घर का ना जाई दे जी अपने घर में एगो तो अपने घर में घर जुड़ल बा तो 50 रुपया निकाल तनी के 50 निकाल 30 निकाल देवे के बरे ने अरे ली अभी देखा तो जा कर लिया जा तू जा आज जाके बाबा के मैं कल खाए के लेवा बेटा हुआ मांगा उनके बियाह में निकल रहा मी मांगा दे पैसा निकल रे नीनो तारा बियाह में दे पैसा के कले हम कल रही तोरा के लिखाने के पूरा तीसरा ही तो बात कले रानिया पैसा बता धरा जन्मावे घरी हो जाता बियाह शादी करे घरी करे ले लेनिया बेटा भरी
तोरा कहले रही हम लिखाने के बियाह गली हमरा के कहले बरे तोरा कहले रही हम लिखाने के हमरा पूछ के लिखल रही चाह तोरा हमर हई सबक समझाओ न तेकर के मार लगा में जे के त बहुत बोलतिया और भाई के ना बोलल जाला तू रुका का हो जाइल बाड़ू जा ना तू जा काल ली हो तार 50 रुपया भागल जाता मने जरा मानी आई है कनिया आई है कनिया अभी का खेत कही पटैले रही 150 रुपया बाकी बनू आज तक दुआर पर ना गइनी 50 रुपया खातिर जा गेलु आई है कनिया हम का कही जा ओही में काट लिया 100 रुपया साजी के पहुंचा दिया आई शर्म लग जा कहां ले लिया 500 रुपया हट जा आइल बड़ू है 50 रुपया मांगे नाइटी पहन के घुमा मैं देखत तन के ये शर्म लग रे गाँव में मेहरान तू चढ़ा अरे तू घरे घुमा हमने सब मतलब दिया में हमर मरद कन ना तारा के धार गिरे हम कुछ ला मत गिरावा का तोरा बोलल ठीक लागता तू के अड़े हम के तेरा में देख ले करी हमरा अपन तो मां जीवन अड़े काहे है वही नहीं काहे चढ़ावत रे सिखावत रे सिखावत रे आई ओके का बिगाड़त रे गर्जियन हो गई नहीं हम है जी तो तोरा ले बढ़ दिया चुप रहना तो दे दे पट देनी अभी कितने बोलता ना हमरा के भाग छोटा ना बना करे चल हमारे। चल छोड़ो चले कर तू लागले बेकार चल बटवावा सा काले बटवावा सा एकदम ई जे बटवा कत ना रउरा हमरा के मानी ना हम तो जानते ना रही कि हेतना हमरा खातिर रउरा झगड़ा करब दिमाग खराब हो जा झोरा लेके आओ हम जाए थुल ले चली पानी उनी पी के जब ढेर चबियो के जाने के रख देनी कि ले गइली सा वही में लगाइले बनी